नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे गै मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। शनिवार जेह्ड़ा शो चलेआ हा, कुछ टैक्नीकल प्रॉब्लम हियां, ते ओह्दे च वीडियो प्ले निं होए। ओह् अज्ज अस ओकड़े मुद्दे बी बिच रखगे जेह्ड़े वीडियो आह्ले न, ताकि प्रोग्राम दे बिच जेह्ड़ा तुसें वीडियो भेजे दे, ओह् बी कन्नै कन्नै दिक्खी सको। ओह्दे च वीडियो नेईं जाई सके, ओह्दे आस्तै सानूं खेद ऐ। लेकिन अज्ज असें शुरुआत करन लगे आं इक ऐसे मुद्दे कोला, और तुसें बी खुश होई जाना दिक्खियै। खेतरें च लाब सारी दुनिया लांदी ऐ, इत्थै गली च लाब लग्गा दी ऐ। एह् वीडियो दिक्खेओ तुस, जेह्ड़ा किन्ना मजेदार ऐ कि लोकें पनीरी दियां हाथियां हत्थै च फड़ी दियां न ते गली च लाब ला दे न। एह् ऐ बिश्नाह तसील, विधान सभा बिश्नाह, ते ग्रां ऐ प्रताप सिंह पुरा ललियाना। एह् कोई पिछले 40-42 सालें दा ना, इस गली दे बिच इक बारी कुतै ब्लैक टापिंग होई, ओह्दे बाद छड़ा चिक्कड़ ऐ। लोकें दी बुरी हालत ऐ, निकलना मुश्कल ऐ, रिश्तेदार ते औंदे गै नेईं। एह् काफी बड्डी लंबी गली ऐ एह्। और दिक्खो, ओह्दे च चिक्कड़ किन्ना ते मिट्टी केह्ड़े स्हाबा दी ऐ, ओह्दे च हून ओह् लाब ला दे न लोक। ते लोक आखा दे न कि एमएलए साहब गी आखो कि इक बारी विजिट करो, चक्कर लान, दिक्खन, इस गली आह्ला ते कम्म करान। एमएलए राजीव भगत होरें कन्नै असें गल्ल बी कीती ही इक बारी, उ'नें आखेआ कि प्रायोरिटी पर लैगे, पर इस बरसाती च ते होआ निं, हून अग्गें कदूं होना, ओह् बाद च दी गल्ल ऐ। अस उं'दे कन्नै बी गल्ल करगे कि इस मसले च ओह् अपना बयान जारी करन। लेकिन पैह्लें एह् वीडियो बड़ा इंटरेस्टिंग ऐ कि लोक जेह्ड़े न, ओह् लाब ला दे न गली बिच, गोडा गोडा चिक्कड़ होए दा, और जनानियां बंदे सारे घरा बाह्र निकले दे न ते सारे इ'यै दुहाई देआ दे न कि कदें ते कदें इस बारी पक्का रोड ते बनाई ओड़ो, ब्लैक टाप ते करी ओड़ो, ताकि लोकें गी कम से कम चिक्कड़ा कोला, खोबे कोला ते निजात मिले। एह् वीडियो बिश्नाह दा बड़ा इंटरेस्टिंग ऐ, एह् तुस दिक्खा दे हे। इस ग्रां दा बीजेपी दा इक कार्यकर्ता, पिच्छे 20 साल दा बीजेपी कन्नै लग्गे दा, इस्सै वास्ते लग्गे दा भाई चलो गली बनाङन जां कोई कुसै दा कोई कम्म करङन। सुनेआ बड़े बारी भाई कोई रिंग रोड बना दा, कुतै फ्लाईओवर बना दा, बीजेपी बड़ा बड़ा किश बना दी ऐ। लेकिन एह् ग्रां 1970 बाद जिसलै कांग्रेस सरकार उस बेल्ले इ'यै लेहा खोबा हा। अज्ज कोला 40 साल पैह्ले जिसलै साढ़ी उम्र लौह्की लौह्की, ञ्याणे खेढदे हे ते इत्थै खोबे बिच डंगर लेई जंदे हे ते अस इ'यां बिलदे जंदे हे। आखदे ना भाई सरकार बदली ऐ, ग्रां देश बदली गेआ, सब कुछ बदलेआ, लेकिन बदलेआ कुछ निं हाली। तुस दिक्खो इद्धर कैमरा भाई, दिक्खो साढ़े ग्रां उ'ऐ सन 80 आह्ली पोजीशन ऐ, उ'ऐ खोबा, उन्ने गै गली च चिक्कड़। घरा दे कोई इद्धर पट्ठे बड्ढन जंदा, पट्ठे डिग्गी पौंदे, उ'नें पट्ठे चकाने। पिंड रिश्ते होआ दे न, कुड़ियें दे रिश्ते टुटी जा दे न। अस 50 साल दे बुरी गै हालत जिंदगी जीआ दे आं। बस इन्ना गै में आखना चाह्न्नां, अगर कोई सरकार सुना दी होऐ साढ़ी, ते साढ़े ग्रां दी एह् गल्ल सुना, पैसे मंजूर करा, साढ़ा एह् रोड ऐ जेह्ड़ा बनाई दित्ता जा। साहब, तुस दिक्खो साढ़ी गली दी हालत आनियै, बाकी रिश्तेदार ते छड्डियै अस आप निं लंघी सका दे गली च। थुआढ़े सामनै दिक्खो, असें लाब, खेतरें च पानी निं, साढ़ी गली च किन्ना पानी ऐ। साढ़ी इ'यै गुजारश ऐ कि साढ़ी जेह्ड़ी एमएलए तगर साढ़ी गल्ल पुज्जा ते साढ़ी जेह्ड़ी गली दा मसला हल होआ, ते साढ़ी जल्दी कोला जल्दी ना एमएलए तगर गल्ल पुज्जा ते साढ़ी गली दा मसला हल होआ। ना इत्थै कोई लंघी सकदा ऐ ते ना कोई किश। अस, साढ़े ते बच्चे असें केईं दिन अंदर डक्के दे, ना कोई बच्चा ट्यूशन पढ़न जाई सका दा ते नेईं गै कोई बाहर निकली सका दा। ते हून साढ़ा मसला हल करो, जां साढ़ी गली बनाई ओड़ो, ते जां जे कोई एमएलए हून इत्थै आया ते असें छित्तर परेड करनी हून चंगी। अस बड़े तंग होई गेदे आं फड़ियै। आहो, बस साढ़ा इक, बड़े बारी गे आं, एमएलए कोल गे आं, एमएलए कुड़ी गै निं दिंदा ते मुड़ा गै दिंदा ई आ। एमएलए साढ़े वास्तै, एमएलए जेह्ड़ा ना, बेद, इक ना, जनेहा ढग्गा खुंडे पर ते नेईं जनेहा चोरे लेते दा। 30-35 साल होए इत्थै लुक्क पेदे, ओह् लुक्क लभदी गै नेईं, थल्ले ऐ, उप्पर खोबा ऐ। निक्के निक्के बच्चे हे साढ़े ते हून बच्चे बी असें ब्याही ओड़े दे ऐ। एह् गली बननी चाहिदी ऐ, इन्ना इन्ना खोबा ऐ गलियें च। एमएलए वोट लेइयै निकली गेदे न, हून औंदे गै निं ऐ। वोट असें उ'नेंगी पाए दे, ओह् आखदे बनी जाग। 6 म्हीने होए आखा दे बनी जानी ऐ, अज्ज बननी ऐ, कल बननी ऐ, पर गल्ल गै हैनी बना दी ऐ। महाराज, दो त्रै बारी इत्थै लाब लाई ओड़ी ऐ, जदूं अस जन्मे दे इ'यै लेहा रस्ता दिक्खेआ असें, इ'यै लेहा रस्ता दिक्खेआ, ना कुतै इत्थै कुसै ने आया, ना जी लैन एमएलए करियै कक्ख निं राही, वोट लैने औंदे, उसलै इन्ने इन्ने वोट लैने औंदे न वोट, ते जिसलै बाद च कोई पता निं चलदा इत्थै, दिक्खी दी हालत तुसें केह् हालत ऐ, लाब बी लाई इत्थै, महाराज केह् करिए इत्थै, एमएलए गी आखने आं कि साढ़ी रोड बनाओ इत्थै जेह्ड़ा बी ऐ। अस एह् आखना चाह्न्ने आं, जेह्ड़ी साढ़ी गली ऐ, इत्थै बड़ा चिक्कड़ खोबा ऐ, कोई बच्चा निं लंघी सकदा, कोई बच्चे कुसै ने पढ़न जाना होऐ, चाहे कोई परौह्ना पराह्ना कुछ बी आना होऐ, ते एह् जी बननी चाहिदी ऐ, बड़ा चिक्कड़ खोबा, कोई निं अस लंघी सकदा इस गली च। ते इन्नी गुजारिश ऐ साढ़ी, कुस स्हाब कन्नै साढ़ी एह् गली बनाओ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, Our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. हून दूआ चलने अस अग्गें, पंचायत दन्ना जलारा, रजत शर्मा होरें भेजे दा, वार्ड नंबर 2 चौकी चौरा। एह् रोड ते बनेआ, पर रोड दे बिच PHE आह्ले आए, उ'नें अपनियां पाइपां पाई ओड़ियां सैंटर च, एह् बी निं साइड पर, सैंटर च गड्ढा कड्ढेआ, ओह्दे च पाइप पाई ओड़ी, भरेआ निं ऐ उप्परा, सिद्धा सिद्धा कम से कम बी कोई जिन्नियां बी पाइपें दी लैंथ है ही ना, एह् सारियां उप्पर गै पेदियां। उत्थै इक स्कूल ऐ, इस स्कूल दे रस्ता ऐ, इस स्कूल दे बिच जाने आह्ला रस्ता ऐ। उत्थै अग्गें गै गड्डी 1 किलोमीटर दूर जंदी ऐ स्कूला कोला। हून होर रस्ता बधी गेआ, क्योंकि बरसात ऐ। लोकें दी मर्जी ऐ कि इस बारी शायद सतीश शर्मा होर इत्थै कुतै ब्लैक टापिंग करी ओड़न। पर ओह् ठेकेदार ने पाइपां पाइयां ते ओह् अपना बिल लेआ, चलदा होआ, पर इ'यां निं उप्परा। एह् तुस दिक्खी सकदे ओ, तुं'दे सामनै वीडियो पेदे न, फोटो न। पाइप सैंटर दे बिच्चा छुट्टी दी ऐ, रोड कच्चा ऐ और लोकें गी उम्मीद ही ब्लैक टापिंग होग। हून मंत्री सतीश जी, तुस गै दिक्खी लैओ, एह् थुआढ़ा एरिया खौड़ दा, ब्लाक चौकी चौरा ऐ ते पंचायत दन्ना जलारा, वार्ड नंबर 2, कि हून इस रोड दा अग्गें केह् बनेगा। ओह्दे बाद साढ़े कोल कुछ फोटो ने, नगरोटा तों भेजे रजिंदर होरें। एह् ने गुरु नाभा दास टैंपल दे शैड दा उद्घाटन होआ। ओह्दे च बीडीसी चेयरमैन चौधरी रहमत अली ते जोगिंदर जी ते बाकी गुरु नाभा दास टैंपल दे जेह्ड़े चेयरमैन ने केवल होर कुप्पड़ दे, एह् सारे उत्थै उपस्थित हे। ते बीडीसी चेयरमैन ने इस शैड दी इनागुरेशन कीती ऐ। मंदर दा इक शैड बनेआ। ग्राएं पिंडें बिच एह् मंदरें दे जेह्ड़े हाल कमेटियां होंदियां न, सांझियां होंदियां न। अगर सारे लोक मिलियै कम्म करन ते लोकें आस्तै गै कम्म आंदे न। ते बकायदा उत्थै लोक काफी किट्ठे होए दे, तुस फोटो बी दिक्खी सकदे ओ। ते एह् इक शैड बनेआ नगरोटा बिच। ओह्दे बाद च इक होर आए दा मुद्दा खौड़ तों, चक्क भगवाना दरोटी दनवाल जगह ऐ, उत्थै कल पूरी रात बिजली निं आई ते अजें धोड़ी बी निं आई दी, जिसलै धोड़ी अस प्रोग्राम करा दे आं। एह् हुनै हुनै मुद्दा भेजे दा कि कल्ला दे लेइयै अजें धोड़ी निं आई। ते बजुर्गें दा ते बच्चें दा बुरा हाल ऐ, उम्मस बड़ी ऐ, खास करियै दूर इलाका ऐ बार्डर दा। ते इस बक्खी ध्यान देना चाहिदा बिजली डिपार्टमेंट गी कि प्रापर सप्लाई ते उत्थै आवे। ओह्दे बाद च सरपंच अनिल होरें भेजे दा कि झज्जर कोटली च गीता सप्ताह होआ ते अज्ज ओह्दा समापन होआ ते उत्थै काफी संख्या च लोक गेदे, कलश यात्रा बी निकली ऐ। ओह् तुस वीडियो दिक्खो सत्संग दे, ते ओह् पंडित हरिओम शास्त्री जी जेह्ड़े, इं'दी देख रेख च होआ। बाबा बल्लो दा देवस्थान ऐ झज्जर कोटली च, उत्थै गीता सप्ताह चला दा हा, अज्ज एह्दा समापन उत्थै होई ऐ। ओह्दे बाद च इक होर वीडियो साढ़े कोल आए दा ऐ, एह् ऐ लुहार म्हल्ला, रानी तलाऽ डगेआना आश्रम। एह् लोकल जेह्ड़ा एह् डगेआने दे कन्नै रानी तलाऽ आश्रम ऐ, इत्थै इक लोअर म्हल्ला पौंदा, उरे दा रोड ऐ, एह्दी हालत खस्ता होई दी ऐ। ते उत्थूं दे लोकें आपूं वीडियो बनाइयै भेजे दा ऐ कि इलैक्शन कोला पैह्लें चौधरी विक्रम रंधावा होर जेह्ड़े एमएलए न, ओह् आए हे, उ'नें आखेआ पैह्लें इस्सै गड़ी गली दा कम्म करागे। ते ओह् आखा दे हून इन्ने चिर होई गे न, अजें धोड़ी कोई आया निं, चक्कर गै निं लान आया। ते रोड दी हालत तुस दिक्खी लैओ किन्नी बुरी ऐ। ते लोकें आपूं वीडियो बनाइयै भेजे दा सानूं कि केह् हालत होई दी ऐ इत्थै। रानी तलाऽ तों आश्रम रोड आया। एह् रोड दी हालत दिक्खो, जगह जगह पानी भरे दा। एह् दिक्खो, ते विधायक न विक्रम रंधावा होर, ते उ'नें कदें इद्धर बक्खी ध्यान नेईं दित्ता। इ'यां ते हुशियार न बड़े बोलने गी, पर कम्मा आह्ली बक्खी ते निं ना ऐ। इक्को गली ही ते अदूं बी दस्सेआ हा उ'नें, जदूं इलैक्शन होई ऐ। उ'नें आखेआ, "कोई गल्ल निं, लुक्क पेई जाग।" अजें तक इत्थै कोई लुक्क निं, कोई किश निं ऐ। एह् दिक्खो पानियै दी हालत इत्थै। एह् रोड ऐ, एह् गुरुद्वारा दी दीवार ऐ ते एह् रोड आया सिद्धा आश्रम गी गेआ। एह् रोड दी हालत दिक्खो, एह् दिक्खो पानी दा। एह् जंगलें दी हालत दिक्खो, एह् जंगले सारे टुट्टी गे न। एह् इत्थूं इक जंगला कोई चोर लेई गेदे न चुक्कियै। म्युनिसिपैलिटी आह्ले बी औंदे निं हैन, ना दिखदे न इत्थै भई केह् हालत ऐ इत्थै। एह् दिक्खो जंगलें दी, इं'दे कोल गड्डी कि'यां लंघी जानी, बार बार बिच पेई जंदी ऐ। दिक्खो एह्दी एह् हालत ऐ, एह् जंगलें दी, पूरा टुट्टे दा। थोह्ड़ा जेहा इ'नेंगी जगाऽ कराओ म्युनिसिपैलिटी आह्लें गी बी। हून असें तुसें दस्सने आं जेह्ड़े शनिवार कुसै बजह कन्नै साढ़े वीडियो नेईं जाई सके हैन, ओकड़े मुद्दे जेह्ड़े ओह् बी बड़े जरूरी न, क्योंकि लोक तुस भेजदे ओ कुछ वीडियो फोटो, मुद्दा ते असें चुक्केआ, लेकिन ओह्दे बिच ओह् लब्भना बड़ा जरूरी ऐ कि जेह्ड़ा वीडियो भेजे दा होऐ। एह् भेजे दा सानूं जीत लाल होरें ते शिंदा ट्रैक्टर आह्ले, पंचायत बडोह ते ब्लाक समां। बडोह तू चपरेआल रोड ऐ, एह्दी कंडीशन जेह्ड़ी इन्नी खस्ता ऐ कि बार्डर धोड़ी पूरा रोड ऐ। एह् आपूं गै व्याख्यान करा दे न कि एह् रोड दी केह् हालत ऐ। एह्कड़ा वीडियो तुस दिक्खी लैओ। एह् शनिवार दे प्रोग्राम च खाली मुद्दा गै चुक्केआ हा, वीडियो नेईं चली सकेआ, कोई टैक्निकल प्रॉब्लम ऐ ही ओह्दे च। ये है रोड चपराल से बड़ोह तक, बुरी हालत है। इसके पार पाकिस्तान भी है। ये देखो हालत जी, क्या रोड की हालत है। ओह्दे बाद च इक होर वीडियो, एह् ऐ ज्यौड़ियां कलीठ रोड ऐ, खड्ड दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खी लैओ। हर साल पीडब्ल्यूडी आह्ले इत्थै इस कड़ा मरम्मत करदे हे कि बरसाती दे दिनें गड्डियां निकली जान, लेकिन इस बारी कुसै ने कक्ख निं कीता ते रोड जेह्ड़ा ऐ ओह् खड्डो खड्ड ऐ ते लोकें गी गड्डी कड्ढने आस्तै एह्दे चा मुश्कल होई जंदा। ते एमएलए अखनूर दा इलाका पौंदा, मोहन लाल हुंदा, ते कृपया तुस बी चक्कर लाओ ते दिक्खो ज्यौड़ियां कलीठ रोड दी हालत केह् होई दी ऐ। ओह्दे बाद च मस्याल ग्रां दा इक वीडियो हा बच्चें दा, बड़ा वायरल होआ हा। उ'नें बच्चें आखेआ कि अस ग्रां दे बिच बच्चें, साढ़े कोल स्कूल च किट निं ऐ साढ़े कोल क्रिकेट खेलने आह्ली, अस बच्चे क्रिकेट खेलना चांह्दे आं। ते ओह् जेह्ड़ी अपील ही उं'दी, ओह् मंत्री सतीश हुंदे तगर पुज्जी ते हून उ'नेंगी किट मिली दी ऐ। ओह्दे बाद च उ'नें इक वीडियो जारी कीता अपना कि अस थैंकफुल आं मंत्री हुंदे कि साढ़ी अपील उ'नें सुनी ऐ ते ओह्दे कन्नै अस इत्थै जेह्ड़ा क्रिकेट किट सानूं मिली गेई खेलने आस्तै। नमस्कार, मेरा नाम गीतांश शर्मा है। हमने इंस्टाग्राम पर एक वीडियो की पोस्ट डाली थी, जिससे हमें क्रिकेट की सुविधा मिल सके, और आज यहाँ पर हमारे सामने वो सब लेकर आ भी गए हैं। Thank you, बहुत बहुत शुक्रिया, जिन्होंने हमारी वीडियो देख के हमें ये सब दिया। ओह्दे बाद च इक मुद्दा होर साढ़े कोल, एम्स बस्ती, एम्स जदूं बनेआ हा ना, ओह्दे कन्नै गै पंज छे जेह्ड़े अग्गें पिच्छें इलाका पौंदा उत्थै, उत्थै गुज्जरें दी बस्ती ही, ओह् सारे मकान खाली कराई ले। लेकिन अजें धोड़ी उ'नेंगी उ'नें जगह दा, मकानें दा मुआवजा निं मिलेआ। ते लालू गुज्जर होरें मसला भेजे दा हा, इक ते मुआवजा निं थ्होआ, दूए नंबर बरसात ऐ, गोडा गोडा पानी, चिक्कड़ गलियें बिच ऐ, बुरी हालत होई दी ऐ, ते इस बक्खी कोई सुध निं लै दा। ओह् आखदे न कि असें एमएलए साहब गी फोन करने, सलाथिया साहब गी, अग्गें ते चुकदे निं हैन, ते जिसलै चुक्कन ते टाली ओड़दे न। ते सलाथिया साहब, एह् लिंक तुसें अस भेजगे, ते इक बारी एह् एम्स दी बस्ती ऐ जेह्ड़ी शिफ्ट कीती दी ऐ, इक ते मुआवजे दा, और दूआ इस गलियें दी, रोड दी, बिजली, पानी दी व्यवस्था स्हेई कीती जा। एह् साढ़े कोल जेह्ड़े मुद्दे हे, जेह्ड़े उस दिन असें वीडियो नेईं दस्सी सके होन, ते बाकी जेह्ड़े अज्ज आह्ले तुसें दिक्खी गै ले न। ते कल फ्ही मिलगे। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने। और खबर दे कैप्शन दे उप्पर जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे च अपने मुद्दे भेजो।